तुहिन के यीशु मसीह में नमस्कार और यीशु सहाय। आवा हमें ई सप्ताह के पाठ के पढ़ब। साबत स्कूल पाठ पढ़े में तुहिन के मैं स्वागत करो ना। ईश्वर बाप हम सब के आशीर्वाद देवी, यह मैं उम्मीद करो ना, प्रार्थना करो ना, जब हम उकर वचन से साबत स्कूल पाठ के पढ़े जाते। अब हमें प्रार्थना करब ओकर से पहले। हे हमर ईश्वर बाप, तू जे स्वर्ग में अहिस, हमिन तो के मानीला, हमिन तो के उपासना करेला, तो के हमिन उपासना करेला तो धन्यवाद देवीला। हमिन तोर ठिना आले ही ईश्वर बाप, हमिन के मन के खोल दे और तोर वचन के सीखे में तोर पवित्र आत्मा द्वारा अगुवाई कर। हमिन के तोर बुद्धि से भर दे, तोर ज्ञान दे। प्रभु यीशु मसीह के द्वारा हमिन के चला और सिखा, तोर आत्मा के दे। प्रभु यीशु मसीह के नाम से मांगेला, सुन और ग्रहण कर, आमीन। तो आवा हमिन इस सप्ताह के साबत स्कूल पाठ के पढ़ब। इस सप्ताह के साबत स्कूल पाठ के शीर्षक है, प्रभु हमिन के सुनेला और हमिन के बचाएला। प्रभु सुनेला और बचाएला। आज के इस सप्ताह के याद वचन है भजन संहिता 34:17 में। अब हमिन पढ़ब। मैं भजन संहिता 34:17 से पढ़ा था, हिंदी से पढ़ा था पहले। यहाँ लिखा है, धर्मी दुहाई देते हैं और यहोवा सुनता है और उनको सब विपत्तियों से छुड़ाता है। कितने सुंदर वचन लिखा है। कहेला धर्मी मने प्रार्थना करे ना, पुकारे ना, ईश्वर के बुलाए ना विनती में, और ईश्वर उमन के प्रार्थना के सुनेला और सब विपत्ति से, सब संकट से उमन के बचाएला। हमिन के परमेश्वर, हमिन के ईश्वर, हमिन के स्वर्गीय बाप कितने सुंदर है। हमिन के प्रार्थना के सुनेला और हमिन के बचाएला। तो चला इस सप्ताह के पाठ में आगे हमिन देखब। इस सप्ताह के पाठ जे हमिन के बतात है, वह कहत है कि ये भजन संहिता में हमिन प्रार्थना के द्वारा ईश्वर ठिन आए सकीला, उकर ऊपर भरोसा कर सकीला। वह महान है, वह हमिन के बचाए, वह हमिन के बचाए ले खड़ा होवेला, बचाए ले हमेशा खड़ा है। ईश्वर बाप हमिन के बनाले है, हमिन के बनालक, गोटे दुनिया के बनालक और बनाए के नहीं छोड़ देलक। वो हमिन के परवाह भी करेला, हमिन के देखभाल करेला, हमिन के ख्याल करेला और जे चीज मने हमिन के जरूरत है से मन के हमिन ले देवेला। सप्ताह के पाठ हमिन के कहत है कि जो भी कि ईश्वर बाप स्वर्ग में स्वर्ग के सिंहासन पर बैठल है, वहाँ स्वर्ग के सिंहासन से राज करेला और कहेला कि वह बदरी में चलेला, उकर से बदरी में होते हुए वह घूमेला, फिर भी वह हमिन के ख्याल करेला और हमिन के जीवन में उकर रुचि आहे और हमिन ले वह बचाव के काम करेला और हमिन के जो जरूरत है से के वह देवेला। हमिन से वह घनिष्ठ संबंध राखे चाहेला, हमिन के नजदीक होए चाहेला और हमिन के जीवन से, हमिन के काम मन में वह उकर रुचि आहे। तो चला हमिन उकर ठिन आवब, उकर पास आवब, उकर ऊपरे विश्वास करब, उकर ऊपरे भरोसा करब और उकर आज्ञा के मानब। अगर हमिन उके चाहिला और उकर आशीष हमिन के चाहिए है तो हमिन के उकर ऊपरे भरोसा करे होई और उकर बात के, उकर कहल बात के हमिन के मानेक होई। यह है के ओकर सच्चा विश्वासी मन के चिन्ह। अब हमीन आगे के पाठ में देखा, कहेला कि हमर जे कुछ भी शरीर के बनावट है, सिके तो जानिस ला, वह तोर से छिपल नखे, ऐसन भजनकार कहेला, जे कि भजन 139 में हमीन पाविला। भजन 139 दाऊद लिखे है। एकर में दाऊद कहेले ईश्वर के, ईश्वर बाप के कहेला कि मोके बहुत अद्भुत लागेला कि तो सब कुछ जानिस ला, मोर आवे जाए के जानिस ला। चाहे मैं स्वर्ग ऊपरे जाबो सिखो तो जानिस ला, चाहे मैं धरती के अंदर अंधकार में जाबो सिखो तो देख पाविस ला। हम तोर से कहूँ दूर नहीं जाए पार, कहीं तोर से छिप नहीं सकिस ला। यह ज्ञान ईश्वर के है के से भजन कारक ओकर से खुशी होवेला कि ईश्वर सब कुछ जानेला। हम भी खुशी हो सकीला। कोई कोई तो डराए ना कि ईश्वर हमें के सब जगह देखेला, हमें ऊपर से दूर नहीं हो, हमें छिप नहीं सकीला। लेकिन ईश्वर देखेला तो का हमारे भलाई ले है। वो हमें के देखेला, हमें के बचाए ले और हमें का ले ऊपर से दूर जाओ, हमें के ऊपर से दूर नखे जाए, हमें के पाप करेक नखे और हमें के यीशु मसीह में वह बचाएला। भजन संहिता 139 में हम ईश्वर के महान ताकत के और उकर उपस्थिति के विषय में हम पढ़ पाविला और उकर साथ साथ ईश्वर बाप के कितने अच्छा है, कितने बढ़िया है, वो बढ़िया गुण के हम जानीला। तो ये भजन संहिता 139 के हमीन एक पढ़ब, हमीन के पढ़े के चाही। तुहिन जो भी मौका मिलेला तो के कभी पढ़बा और पढ़ते रहबा, कैसे हमीन के ईश्वर के नजदीक आवेले एक जरिया है। ईश्वर हमीन के बात के जाने ला, हमीन के जीवन के सब ये चीज के जाने ला। और ऐसा आहे दुनिया में कि कोई कोई तुहिन के मदद करे चाह सके ना, लेकिन उमन की ना पैसा नहीं होई, कौड़ी नहीं होई, ताकत नहीं होई और तो भी तुहिन भी देखो मदद करे चाहला होबा, लेकिन तुहिन थी ना होते सामर्थ नहीं रहे होए। लेकिन हमिन के ईश्वर बाप थी ना ताकत है और वह हमिन के सब परिस्थिति के जाने ला और हमिन के वह मदद करे चाहेला। कितने सुंदर बात है। ईश्वर के यहाँ सामर्थ है और हमिन के बचाए चाहेला और बचाए सकेला, बचाए पारेला। ओकर प्रतिज्ञा से वास्ते एकदम बहुत भरोसामंद है, काहे कि वो प्रतिज्ञा करेला, ओके प्रतिज्ञा करेले ओकर पास ताकत है, सामर्थ है। हम ओकर ऊपर भरोसा कर सकीला। हम ईश्वर से दूर नहीं जाए पार सकीला। भजन संहिता के लिखे वाला दाऊद राजा यहाँ फिर से यहाँ कहेला कि ऊपर उपस्थिति से मैं दूर नहीं जा पाबो, चाहे ऊपरे जाबो, चाहे जमीन के गड्ढा में जाबो, ईश्वर मोके देख सकेला। हम अगर अंधकार में भी जाबो, ईश्वर देख सकेला। ये अंधकार ऐसा जगह में हम इन सोचिला कि ईश्वर नहीं जाएला, ऐसा हम इनके सोचे का है, ऐसा हम इन शिक्षा राखिला। लेकिन यहाँ जो बतात है कि हम इन कितनो दूर हम इन सोचा थी, हम इन ईश्वर से जाती, ईश्वर हुआ तक पहुंच सकेला। तो हम इनके हुआ से ईश्वर बचाए सकेला। ईश्वर हम इनके बनाए है और हम इनके संभाले सकेला। हम इनके वह बचाए ले कितनो दूर पहुंच सकेला। ओकर हाथ बहुत लंबा है और ओकर मदद करे के क्षमता बहुत ज़्यादा है। वह ओकर मदद करे के। शक्ति बहुत जोर आहे। हमिन उकर शक्ति को ऊपरे संदेह नहीं करब और कहेला कि पूरब से चाहे पश्चिम तक हमिन कहूँ जाए कोशिश करब, ईश्वर बाप वहाँ तक हमिन ले पहुँच जाए। तो हमिन उकर ऊपरे उकर दने ताकबै, उकर ऊपरे भरोसा राखबै, उकर बात के हमिन गौर करबै और उकर आज्ञा अनुसार हमिन चलबै, वह हमिन ले भलाई आहे। कभी हमिन भटक जाएला, बुराई काम करेला, उकर रास्ता से दूर भी चल जाएला, हमिन के ईश्वर दने, प्रभु यीशु मसीह दने नजर लगाए के यीशु मसीह के हाथ हमिन के पहुँच के हमिन के तकलीफ से, विपत्ति से उठाए, हमिन के छोड़ाए और हमिन के वह बचाए के ताकत राखेला। हमिन ऊपर ऊपरे भरोसा चला करबै। चला हमिन आगे के पाठ देखबै। कहल कि ईश्वर हमिन के ख्याल करेला, हमिन के देखभाल करेला, एकर आश्वासन आहे। ईश्वर बाप सामर्थ्य आहे और हमिन के व्यक्तिगत जीवन में वह रुचि राखेला और हमिन के नज़दीक रहे चाहेला, हमिन के सब बात में वह ध्यान देवेला। और ये भजनकार भजन संहिता 16:8 में कहेला, ईश्वर बाप हमार दहिना हाथ दने खड़ा आहे, सेले मोय नहीं गिरबो, मोय नहीं घसकबो। उकर ऊपर भरोसा आहे। ईश्वर बाप सचमुच में हमिन के देखभाल करेला और हमिन के विपत्ति से बचाए ले तत्पर रहेला, खड़ा रहेला। भजन संहिता में हमिन और जगह में पढ़ब तो हमिन पावब कि हमिन के सहायता ईश्वर ठिना मिलेला। भजन संहिता 121 में हमिन पढ़ब, वहाँ भजनकार कहेला, मोर मदद, मोर सहायता कहाँ से मिली? फिर भजन में आगे जवाब देवेला कि मोर सहायता ईश्वर ठिन मिली, जो पहाड़ के और ऊपरे रहेला। तो हम ईश्वर बाप के दने देख सकीला, ओकर ऊपर भरोसा कर सकीला, वो हम इनके बचाए वाला के। और कहेला कि काहे कि ईश्वर बाप मोर ठिना आहे, मोर दहिना दने खड़ा आहे, मोय नहीं घसकबो, मोर पैर नहीं घसकी। इकर से पैर से यह संकेत होएला, यह बताए के मतलब होएला भजन में कि हमिन के चाल में आवेक जायक में, हमिन के जिंदगी के डहर में ईश्वर बाप हमिन के देख रेख करेला, हमिन के ख्याल करेला। और अगर हमिन ईश्वर बाप के अपन नज़दीक रखबै, ईश्वर बाप के हमिन के नज़दीक रहे देवब, के हमिन के जीवन में आवे देवब, तो हमिन के दुनिया में फिसले के डर नखे, हमिन के दुनिया में गिरे के डर नखे। ईश्वर बाप हमिन के धरी और हमिन के संभाली। भजन संहिता 121 में हमिन आगे पढ़ब तो कहेला, इज़राइल के जे देख रेख करे वाला है वह नहीं सुएला, नहीं निंदाएला और नहीं सुतेला। इज़राइल के रक्षक हमारे ईश्वर बाप वह निंदाएला नहीं, हमिन ओकर पर भरोसा कर सकीला। और आगे कहेला, वह दिन दो वह कि हमिन के वह धूप से भी बचाए, हमिन के छाया से भी बचाए, धूप में हमन के लिए छाया होवी और हमन के सब तरह से वह हमन के रखवाला करी। हमीन भजन संहिता 121 में और आगे देखिला कि यहाँ प्रतिज्ञा देवल है कि ईश्वर बाप हमीन संगे रही, हमीन के जायक में हमीन के रक्षा करी और हमीन के आवेक में वो हमीन के रक्षा करी। हमीन उकरे उकरे भरोसा कर सकीला, हमीन के कोई डर के बात नखे। हमीन दुनिया में जीवन जियत ही चला हमीन अपन नजर ईश्वर बाप तने लगाल रहा, उकरे उपरे भरोसा करब और वो हमीन के देखेला, वो हमीन के सहायता करी। आगे चला देखब ईश्वर बाप हमीन के विपत्ति के समय में भी मदद करेला, सहायता करेला, हमीन के बचाएला। हमीन जे विश्वासी है कि हमीन जे ऊपर ऊपर भरोसा करेला, हमीन के सब बेरा सब समय ईश्वर ऊपरे भरोसा करे का है। कभी कभी संकट आवेला और कोई सोचबा है कि हमीन तो धर्म के डहर में चलती, हमीन के ऊपरे भी संकट आवे थे, हमीन के ऊपरे संकट आवे थे, हमीन के ऊपरे काले संकट आवे थे, दूसरा मन भी सोच सके ना। लेकिन हमीन के चिंता करे के नहीं चाहिए, घबराए के नहीं चाहिए, ईश्वर ऊपर भरोसा करे के चाहिए। अय्यूब के ऊपर भी संकट आए रहे, लेकिन वो ईश्वर ऊपर भरोसा करलक और ईश्वर के बचालक। जब हम इनके ऊपर संकट आवेला तो हम इनके ये बात के सोचे का है कि ईश्वर बाप बीते समय में हम इनके कैसन बचालक, हम इनके कैसन देखभाल करलक, हम इनके कैसन रक्षा करलक, उके याद करब और ये बात के लेके उकर ऊपरे हमीन और भरोसा करब, उकर अच्छाई के, उकर गुण के हमीन याद करब। कितने बढ़िया हमीन के जीवन में बीते समय में हमीन के अगुवाई करलक, हमीन के चलालक, से हमीन के याद करे के, ताकि हमीन आगे भी उकर ऊपर भरोसा करके चल सकीला। जब हमीन संकट के समय में ऊपर ऊपर भरोसा करती तो यह हमीन के माने ले आहे कि हम इस अच्छा समय में भी उकर ऊपर भरोसा करब। अगर संकट के समय में हम इन विश्वास में नहीं बना रही तो हमें सचमुच में ईश्वर के ऊपर सच्चा विश्वास नखे। हमीन हवा उकर हेतना आवब और भरोसा करब, ईश्वर बाप हमीन के मदद करी। यीशु मसीह ठिना आओ, उकर ऊपर विश्वास करब, उकर ऊपर भरोसा करब, यीशु मसीह हमीन के मदद करी, सहायता करी। यहाँ भजन में हमीन पाविला बाइबल में लिखला है, भजन में लिखला है कि ईश्वर बाप हमीन के अपन डेना नीचे राखी, हमीन के संकट के समय बचाए, वह हमीन के अपन पंख नीचे डेना तले हमीन के राख करके हमीन के बचाए। ये हमीन बहुत बार भजन संहिता में पढ़ीला, भजन संहिता 17:8 में, भजन संहिता 57:1 में और भजन संहिता 63:7 में ये बात के हमीन पा सकीला, जे कि पुराना नियम में और जगह भजन निर्गमन ऊपर 19:4 में भी हमीन ये बात के पाविला और व्यवस्था विवरण 32:11 में कानियर ईश्वर मन के अगुवाई कर, इजरायली मन के मरुभूमि में अगुवाई कर, उनका चित्रण देवाला है। वह चील के पंख के नीचे उमन के अच्छा से धैर्य करके उमन के लिखलक। ये नियर कहते बचाए के कानियर चील के पंख केते मजबूत है, वह नियर वह अपन आदमी मन के अपन महान अपन ताकतवर बाह से हाथ से धैर्य करके रक्षा करलक, से बात के यहाँ जिक्र करल है। और यह भी बताल है कि ईश्वर बाप हमीन के जेनियर। मुर्गी अपन चेंगना मन के बचाएला, से नियर ईश्वर बाप हमिन के ख्याल करेला, हमिन के बचाएला। तो जे नियर चील अपन छुआ मन के लेगेला, से नियर ईश्वर अपन शक्तिशाली हाथ से अपन इजरायली मन के, अपन विश्वासी मन के रास्ता में, जीवन के रास्ता में चलाएला, अगुवाई करेला। और मुसीबत के समय में जे नियर मुर्गी अपन छुआ मन के, चेंगना मन के बचाएला, से नियर ईश्वर बाप अपन आदमी मन के, जे ओकर ऊपर विश्वास करेन, से मन के वह बचाए के रखेला। और इस सप्ताह के पाठ में आगे हमें पढ़ब और देखब तो हमिन पाविला कि ईश्वर बाप हमिन के बचाए वाला है के और हमिन के छोड़ाए वाला है के। एक विषय में हमिन पहला कुरंथी के किताब का 10 के 1 से 4 में हमिन पढ़ सकीला। यहाँ फिर से जिक्र है इजरायली मन के, ईश्वर बाप कैसे मरुभूमि में अगुवाई करके लेगलक, मिस्र देश से छुड़ाए के निकलालक और मरुभूमि से होते हुए वो मन के कनान देश लेगत रहे। और वहाँ पर ईश्वर बाप यीशु मसीह उमन के सब कुछ देलक जे उमन के जरूरत रहे। पिए ले पानी देलक, खाए ले मना देलक और उमन के ऊपरे से धूप से बाचे ले बदरी से उमन के छाया देलक। रात में उमन के अंधकार में उजियाला देवेले बदरी के आइग के खंभा उमन ले होलक। हमीन भजन संहिता 114 में अगर पढ़बै तो हुआ हमीन यही बात मन के फिर पावब कि कानियर ईश्वर बाप जखन अपन आदमी मन के, इजरायली मन के इसराइल मिस्र देश से कनान देश लेगत रहे, से बेरा जर्दन नदी दू भाग हो गेलक। जर्दन नदी के पानी एक जगह से रुक गेलक, ऊपरे से आवे के बंद हो गेलक, नीचे वाला पानी बह गेलक, मान ले रास्ता तैयार कर देलक। वह नियर जब निकलना है, एकर बाद आगे लाल सागर रहे। लाल सागर के पानी के ईश्वर बाप दू दने अलग कर दिले रहे, दू दने बांट दिले रहे। और यहाँ ये कविता नियर ये भजन में कहते, ये समुद्र का नियर तुहिन हट गेलक, नदी का नियर तो बहे बंद कर दिले और पहाड़ मने कैसे तुहिन पीछे हो गेलक। ऐसा उमन के एकदम चैलेंज से बात करत है ये भजन में। काहे कि जब ईश्वर हमीन ले रही, हमीन ले खड़ा हुई, हमीन के पक्ष में रही, तो कोई भी परिस्थिति हमीन ले कठिन नखे। सब परिस्थिति के ऊपरे हमीन पार हो सकीला। सब परिस्थिति, कठिनाई के ऊपर हमीन विजय हो सकीला। ये बात हमीन के याद रखे के है, ईश्वर हमीन के साथ है और ईश्वर जब हमीन के साथ है तो हमीन के घबराए के जरूरत न है। लेकिन एक बात के हमीन के याद करे है कि जब हम चाहिला कि ईश्वर हमीन के साथ रही, तो हमीन के ऊपर हुक्म माने के, हमीन के ऊपर बात के माने का है। हमीन के बुराई में नहीं जाए के है, हमीन के ढिठाई नहीं करे के, ईश्वर से प्यार करे के है और ऊपर वचन के सुने के, ऊपर वचन के माने के, तो हमीन के भरोसा है ईश्वर बाप भी हमीन के हमेशा बचाए, हमीन के प्रार्थना के सुनी, जब हमीन ओकर रास्ता में, ओकर राह में चलीला। आगे कहेला गुरुवार के पाठ में, बिफे के पाठ में कि हमार मदद मंदिर से, ईश्वर के पवित्र स्थान से आवेला, जहाँ याजक मने काम करत रहन। वहाँ से भजनकार कहेला कि ओकर क्या मिली? ओकर सहायता मिली। काहे ले? काहे कि वहाँ पर याजक मने बलिदान करत रहे, वहाँ क्षमा उमन के मिलत रहे, से बात के यहाँ दर्शाले। वही नियर हमीन के मदद वो मंदिर जहाँ यीशु मसीह, पवित्र स्थान जो स्वर्ग में, वहाँ यीशु मसीह है, ईश्वर बाप के दहिना हाथ जगह खड़ा आहे। यीशु मसीह हमिन के बचाव ले वह ईश्वर से प्रार्थना करेला। चले हमिन स्वर्ग तरफ अपन नजर उठाव, ईश्वर बाप यीशु मसीह के हाथ से हमिन के मदद करी। यह मंदिर से हमिन के मदद मिलेला, यहाँ से हमिन के अनुग्रह मिलेला और यहाँ ही ईश्वर बाप हमिन ले काम करेला। हमिन जब उकर बचाव चाहिला, हमिन उकर रास्ता में चले चाहिला, तो हमिन के उकर हुकुम के माने का है। हमिन के उकर मंदिर के तरफ नजर लगा के, जहाँ की यीशु मसीह हमिन ले काम करत है, हमिन ले प्रार्थना करत है। और जब हम अपन दुनिया के खराब काम मन के, बुराई काम के छोड़ देला, ईश्वर थिना आविला, यीशु मसीह पर के ऊपर विश्वास करेला, उनका रास्ता में चले चाहेला, यीशु मसीह हमिन के मदद करेला और यीशु मसीह थिना हमिन विश्वास और भरोसा से आ सकेला। ये हमिन का आश्वासन मिल है इब्रानी के किताब 4:15 में। चला हमिन या बांध करके पूरा दृढ़ता से, भरोसा से, हाँ, पूरा दावा करके यीशु मसीह थिना आवा, काहे को हमिन ले खड़ा हुए है, हमिन ले प्रार्थना करते हैं, हमिन के बचाए ले वह वहाँ पर खड़ा है, उपस्थित है। ईश्वर थिना हमिन ले वह विनती करत है। से ले हमिन के डरेक नखे। ये मसीही जीवन में या जिंदगी में जो हम चलत ही, ईश्वर पर भरोसा करके चला चलब और पाप के रास्ता से अलग हुआ, यीशु मसीह पर भरोसा चला करब, यीशु मसीह हमिन के मदद करी। ओकर प्रतिज्ञा है, से ले वो हमिन ले खड़ा है। ईश्वर बाप हम सबके मदद करी। ईश्वर बाप चाहेला कि हम ओकर ठिना आवब, हमिन ओकर नियर चलब और हमिन धर्मी रास्ता के अपनाब। जब हमिन ईश्वर के देखिला, ओकर ऊपरे ओकर दने नजर लगाइला, ओकर ऊपरे भरोसा करेला, तो हमिन के बहुत विश्वास होना चाहिए, विश्वास और भरोसा होवे के चाहिए और ईश्वर बाप के जो प्यार है, ओकर प्रतिज्ञा है, हमिन के नहीं छोड़ी, हमिन के एकदम बचाए बचाए ले वह सक्षम है, हरदम बचाए। कभी कभी हमिन अपन ऊपर भरोसा करेला, अपन ताकत ऊपर भरोसा करेला, अपन बुद्धि ऊपर भरोसा करेला, अपन पढ़ाई लिखाई ऊपर भरोसा करेला, अपन धन दौलत पर भरोसा कर सकेला। तब यह बेरा हम तकलीफ में पड़ीला, हमें मुसीबत में पड़ीला और हमें गिरे लागेला, गिर जाएला। लेकिन हमिन के सतर्क रहे का है, हमिन के अपन ऊपर भरोसा नहीं, हमिन के ईश्वर बाप ऊपर भरोसा करे का है, यीशु मसीह दने नजर लगाए का है। वो हमिन के अपन हाथ बढ़ाए के मदद करी, जीवन के रास्ता में हमिन के सफल बनाए, हमिन ईश्वर बाप ठिना पहुंच सकीला। ईश्वर बाप हमिन के एक मंडली के तौर पर मदद करेला, हमिन के कलीसिया के तौर पर मदद करेला, लेकिन ऊपर से बढ़ करके ईश्वर बाप हमिन के व्यक्तिगत जीवन में, एक एक के जीवन में हमिन के समस्या के जानेला, हमिन के जीवन के जानेला, हम एक एक के बचाए चाहेला, एक एक के वह उद्धार करेले, वह काम करेला, वह एक एक के ले वह अपन रुचि राखेला और हमिन के बचाए के काम करेला। चला हमिन ओकर ऊपर भरोसा करब। हमिन अपन ताकत से नहीं, अपन बुद्धि से नहीं और अपन धन दौलत से नहीं, बल्कि ईश्वर ऊपर भरोसा करके, प्रार्थना के जरिए अपन जीवन के नम्र बनाए के ओकर ऊपर भरोसा करब और ओकर में समर्पित कर दो और प्रार्थना करब कि ईश्वर बाप तो हम इनके मदद करे, तो ईश्वर बाप सचमुच में अपन शक्ति देवी और हम इनके मदद करे। यही तरीका से हम ईश्वर के मदद। पाए सकीला। हमिन ईश्वर के मदद ले सकीला और जब हम ईश्वर के ताकत, ईश्वर के बुद्धि, ईश्वर ऊपर भरोसा करेला, तभी हमें सचमुच में अपन आत्मिक जीवन में सफलवान हुआ। ईश्वर बाप हम सबके आशीष देवी। अब हमें प्रार्थना करें। हे हमारे ईश्वर बाप, हम तोर आवेला, हम तो के उपासना करेला, हम तोर ऊपर विश्वास करेला। पिता, हम इन संकट जोखिम से पार होवेला ई दुनिया में तो हम इनके मदद कर कि हम तो रास्ता में चल सकीला, तोर ऊपर भरोसा करेला। ईश्वर बाप, हम इनके ईश्वर यीशु मसीह के द्वारा मदद कर और तो धर्मी के रास्ता में चला, तो पवित्र रास्ता में चला। हमीन जीवन में संकट आवेला आवेला, हमीन के तोर ऊपर भरोसा करेले, तो आत्मा के द्वारा मदद कर और तोहें बचा देता और हमीन भरोसा करेला कि तोहें अपन प्रतिज्ञा दिले तो हमीन के बचाव। हमीन तोर ऊपर, तो प्रतिज्ञा के ऊपर भरोसा करेला और जानीला कि तो हमीन के मदद करबे। विनती के प्रभु यीशु के नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर।